तनी मनीष जी के। हाँ राजू भैया आइले, दीपक बाबू आइले, लेकिन हम जो हो तनी जब से प्रोग्राम भइल बा तबे से मनीष जी के। दीपक बाबू तो मनीष जी अगर इस आवाज को सुन रहे हैं तो मैं आपको पहचानना चाहता हूँ कि मैं पहचान हूँ कि मनीष जी कौन है। मैंने लौकुशपुर में इतना कंजूस आदमी के ताली बजाई अभी बाबू के पापा जी खातिर के मनीष बाबू अभी हमने के 200 के नोट मिल गई बा। 200 के नोट मिल गई बा, हमरा के 100 के नोट मिल गई बा, हमरो से मिल 500 नहीं मिलल। बोले तभी बबुआ के पापा कहां बाड़े, उनके से लिहल जाई। जब मनीष जी नौकरी पर जाए लगलन, इहो के सिपाही में ना आर्मी में ना बॉर्डर सिक्योरिटी फोर्स में ना सैन कर दुल्हन कहतरी, अभी बाबू के मम्मी कहतरी का कि अरे बॉर्डर सिक्योरिटी के नौकरी छोड़ी के अरे ये गाना हमारा इला है। जब मनीष जी बॉर्डर पे भारत माता के रक्षा करे खातिर के तैनात रहले, आए में अभी होखे वाला रहला। अभी निकल तरफ धीरे धीरे बढ़ता बोलावत रही वजह से छुट्टी मांगत रहन कि हमरा पत्नी के डिलीवरी बा, सरकार हमरा के छुट्टी दे दी। लेकिन इन्हें से अभी के मम्मी कहत रही कि नहीं रहुआ भारत माई के सेवा में रहे। गाना लिखल है कैसे अरे सीमा पे फौज के नौकरी आ छोड़ी के अच्छा ये मनीष ये अच्छा लेकिन तय न रहा कुछ बुझाते नहीं। हाँ 500 देखले ढेर दिन हो गई बा, बुझाता मम्मी के बुलावे के पड़ी। अभी के पापा यही है ना मनीष जी, पापा हुआ बुझाई पापा इतना मेरे कंजूस, बड़का पापा 2000 में लुटा दिले यहाँ भाई मम्मी के पते न लगल। मम्मी जहाँ कहे भी होके अभी बाबू के मम्मी फूफा सब लुटा हम पापा गाड़ी गाड़े लगल, घर में गाड़ियों गावल जाला। बड़की मम्मी के अभी बाबू के मम्मी खातिर का हम गाड़ी गाड़े लगल, शहर में खिलौना गाड़ी कुल गावल जाला। अरे बबुआ के मम्मी जी के तेरी ना कहे कि अभी बाबू के मम्मी जी अरे लागे के तेरी ना
ये कुल गाना बा हमारा पास है, लेकिन धीरे धीरे गाई बाबा। हाँ लहे लहे लेकिन अब ही देखियो दुल्हनिया कहतरी मनीष बाबू के पत्नी कहतरी कि नाम ते लागल लड़ैया छोड़ी के रही हाथ में जाओ कि नाम ते लागल लड़ैया छोड़ी के रही हाथ में जाओ आई पहिले बानी ये रही हाथ में जाओ सबई कानाई मनाई ले बानी ये रही हाथ में जाओ सीना के लागल लड़ैया छोड़ी के रही हाथ में जाओ सीना के लागल लड़ैया छोड़ी के रही हाथ में जाओ कानाई मनाई बानी ये रही हाथ में जाओ कानाई मनाई बानी ये रही हाथ में जाओ इतने ना हमने के मुखिया जी रानी आई यहाँ के पत्नी मुखिया जी के पत्नी थी बुझा तो ठंडा लगा घरे चल गए सब लोग खड़े के आर्मी वाला भाषा हो ना बोल पाए। ओहो देखिए हमने राजू भैया बहुत रुपया के पुरस्कार मिलल स्वागत बा।